Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. वज़ीर-ए-आज़म FWO ऐं वापडा खे दियामीर भाषा डैम 2029 बदिरां 2026 में मुकमल करण जो टास्क ॾेई छॾियो। दियामीर भाषा डैम जे दौरे दौरान वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ जो चवणो त हिते पावर हाउस शुरू करण लाइ संजीदगी सां सोचण जी ज़रूरत आहे। ही डैम मुल्की मईशत खे बहितर बणाइण में मुख्य किरदारु अदा कंदो। इन खां वॾी नाअहली कहिड़ी थी सघे थी जो वाफ़िर मिक़दार में न तेल आहे ऐं न ई गैस। इन जूं हक़ीक़तूं क़ौम अॻियां पेश कंदुसि। पंजाब जो नओं वॾो वज़ीर हमज़ा शहबाज़ अॼु उहिदे जो हल्फ़ खणी रहियो आहे। गुज़िरियल ॾींहुं पंजाब असेंबली जे पुरतशद्दुद इजलास दौरान हमज़ा शहबाज़ क़ाइदे ऐवान चूंडिजी वियो हो। PTI जे उम्मीदवार परवेज़ इलाही खे हिकु बि वोट न मिलियो। गवर्नर हाउस तरफ़ां हमज़ा शहबाज़ जी कामयाबी जो नोटिफिकेशन जारी। इमरान ख़ान जो अॻूणो सलाहकार शहज़ाद अकबर स्टॉप लिस्ट मां नालो निकिरंदे ई मुल्क मां निकिरी वियो। ज़रीन जो चवणु आहे त शहज़ाद अकबर राति 3 वॻे परदेही उॾाम ज़रिए दुबई रवानो थियो, जितां हू लंडन हलियो वेंदो। इस्लामाबाद हाई कोर्ट जे हुकुम ते शहज़ाद अकबर ऐं शहबाज़ गिल सूदो 6 ॼणनि जा नाला स्टॉप लिस्ट मां ख़ारिज कया विया हुआ। इमरान ख़ान तोशाखाना जा तोहफ़ा सस्ते अघ में वठी महांगे अघ ते विकिणी छॾिया। यूसुफ रज़ा गिलानी ऐं आसिफ ज़रदारी ते तोशाखाना जा केस थी सघनि था त छा इमरान ख़ान आसमान तां लही आयो आहे। सूबाई वज़ीर सईद गनी जो चवणु आहे त इमरान ख़ान जे टोले जी करप्शन साम्हूं ईंदी त माण्हुनि जा हथ कननि ते हूंदा। फरागोगी ऐं इमरान ख़ान जो गठजोड़ वाइखो थियो त माण्हुनि खां रड़ियूं निकिरी वेंदियूं। कानून मूजिबि का बि पार्टी परदेही फंडिंग नथी वठी सघे। PTI परदेही फंड्स वरिता ऐं उन्हनि सां इलेक्शन बि विढ़ी। इमरान ख़ान डिप्टी स्पीकर ऐं सदर आइन टोड़ियो आहे। अवाम आइन टोड़ींदड़नि जो घेराव कंदो। मोरोलग सदूजा थाणे जी हद में कारह जे तोहमत में बिटो क़तल। ॻोठ मोहब्बत लाशारी में नारी ज़मीरा ऐं नौजवान सदाम हुसैन मक्सी खे गोलियूं हणी क़तल कयो वियो। वारसनि इल्ज़ाम हयो आहे त जवाबदार ज़फ़र मक्सी राति देर सां नारी ऐं नौजवान खे गोलियुनि जो खाॾ बणाइण बाद फ़रार थी वियो। नौजवान शादीशुदा आहे ऐं नारी बि 5 ॿारनि जी माउ हुई। मथनि कारह जी कूड़ी तोहमत मढ़े क़तल कयो वियो। जवाबदार पुलिस जी पकड़ में न आयो। मांझनि जे SHO ऐं ASI में मंशियात फ़रोश ते केस दाख़िल कराइण ते तकरार जी ऑडियो वायरल। मुबैना ऑडियो में SHO सादिक सोलंगी तरफ़ां मंशियात फ़रोश ख़िलाफ़ केस दाख़िल करण ते ज़ोर। ASI अली बख्श चांडियो केस दाख़िल करण खां खुटो जवाबु ॾींदे चयो त जेल वारा हीरोइन खे नथा रखनि, तंहिं करे केस दाख़िल न कंदो। भले सनस ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। ASI अली बख्श चांडियो जो चवणु आहे त 3 ॾींहं अॻु मंशियात जे आदि नगर काछी खे उन गिरफ़्तार कयो। सनस ख़िलाफ़ केस दाख़िल करण खां इनकार ते हिसायो पियो वञे। हे बीमार आहे सर, सफ़ाई मरे पियो, किरियो पियो आहे हिते। बीमार किथे चोरियूं कयूं न, प्लेटूं कयूं न, कयूं त लाखा में लाखा मंझंदि खां निकिरे कोन थो ॿाहिरि। मालिक जेकॾहिं चवंदा चालान कयो त चालान करे छॾियोसि न। या बसि वरी बीमार आहे फलाणा SHO चयो तूं त बसि हाणे तूं वरी अंग्रेजी सिखी जा तूं। सर हाणे अंग्रेजी सिखियो त पाण मोकल चर्च मूंखे FIR कढणी आहे। हुते त चवंदा त गाॾी तव्हां ठहरायो, ड्राइवर खे चवंदा त मूंखे ठहरायो। हे सुबुह मरी पए त चवे त मां हुयुसि ई कोन। इनखे कयूं न केस वठनि ई नथा सर, उते वठनि ई नथा। हीरो ॾींहुं ख़ुदा जो कसम मां उते वठनि ई नथा, जेल ते नथा वठनि। हे 3 ॾींहं मां उते अॻे चकर खड़ी वियोमांसि, हिनखे वठी न पिया रिपोर्ट था लिखूं। तूं माना एतिरो चढ़ी वई जा भला मथे। हा सर मां चर सही कोन कंदुसि FIR। तव्हां भली मुंहिंजी रिपोर्ट कढो, छा बि कयो मां न कंदुसि। तूं छा कंदे? बसि मां ड्यूटी कयां थो, जेका तव्हां ड्यूटी लॻाईंदो न त भली रिलीफ करे छॾियो। मां ऑर्डर पंहिंजा कराया हाकिम। खैरपुर जिले के टंडो मस्ती भरसां कौमी शाहराह ते तेज़ रफ्तार ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर। नौजवान एहसान लाशारी ऐं साबिर लाशारी थॾे ते ई फौत। मोटरसाइकिल सवार नौजवान सचल सरमस जे मेले तां वापसि वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो। हादसे बाद ट्रॉलर ड्राइवर फरार, लाश ज़रूरी कार्रवाई बाद वारसन हवाले।
चंबड़ में पानी जी संगीन खोट खिलाफ फनकार पे रसन ते निकरी आया। शहरन ऐं आबादगारनि जी पैदल मार्च में फनकारनि तरफ़ां गीत ॻाए एहतजाज। आबादगारनि जो चवणु आहे त चाकर शाख मीराखोरी ऐं चंबड़ शाख में पानी जी हथरादू खोट पैदा कई वई आहे। आपाशी अमलदार संदन हिस्से जो पानी बासर ज़मींदारनि खे विकिरो कनि था। चंबड़ जी शाखुनि में पुछड़ी ताईं हिस्से जो पानी न मिलण जी सूरत में एहतजाज जो दायरो वधाइण जो चिता। लाइफ स्टॉक खाते जे वज़ीर जूं दावाऊं धूड़। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में चौपाई माल खे विकोड़ींदड़ लंपी बीमारी ते ज़ाब्तो न आयो। थर में बि वॾी तादाद में चौपायो माल लंपी बीमारी में मुब्तला। छाछरो में 8 ढगियूं मरी वयूं। धड़ाधड़ चौपायो माल मरण सबबि मालबंद परेशान। सिंध सरकार खे नोटिस वठी चौपायो माल बचाइण जी अपील। कुंभ शहर में चोरी जो इल्ज़ाम हणी 3 नींगरिन ते तशद्दुद। नींगरिन जे रड़िन बावजूद दुकानदार संदन हथ ॿधी मारकुट कंदा रहिया। दुकानदारनि इल्ज़ाम हयो आहे त 3 नींगरियूं दुकान मां चोरी करे रहियूं हुयूं त खेनि सोघो कयो वियो। नींगरियूं मारकुट बाद पुलिस हवाले। अस्सलाम वालेकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइंस हवाले थियूं तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां।